एक बार फिर से हाजिर बानी आप सबके बीच में लेके मजेदार नया और ब्रेकिंग न्यूज आप सबके बीच में। हमारे चैनल को सब्सक्राइब करना ना भूलो। चलिए बतावे जा रहल बानी कि पहला 2017 के सुपर हिट मूवी बन गई बा मेहंदी लगा के रखना। जी हाँ, पहला सुपर हिट मूवी काहे कि अभी पहिल के फिल्म 2017 के जौन बड़ फिल्म, बड़ स्टार के बड़ नाम फिल्म जौन में बा इ भइल बा, और एकर पॉपुलैरिटी और एकरा के देखे खातिर लोग एकर पैसा कमाए के मतलब हर तरफ से डाउन नइखे। हर बड़े बड़े निरहू, अम्रपाली, हर बड़ा कलाकार कहे पर मजबूर हो गए बाड़े कि मेहंदी लगा के स्टोरी बाटे एक पीस के। जी हाँ, बहुत अच्छा फिल्म बाटे। कॉमेडी में धांसू बाटे। खेसारी के अंदर से जौन राजेश जी अगर डायरेक्टर बाड़े निकाल के निकलले बाड़े, मतलब देख ले बाड़े कि उनका अंदर के जितना कॉमेडी पन बानू सारा निकाल के फिल्म में दिखा दिला बाड़े। फिल्म बहुत मस्त बा। नहीं देख ले तो जाहिर होगा जरूर देखी फिल्म के। और एक और बात, सब्सक्राइब कर, लाइक कर, कमेंट कर, हमारे चैनल का नाम बोलो। थैंक यू, बाय बाय।